मुस्तफ़ा करीम जहान में आया ही कोन त मुस्तफ़ा जे अचण खां अॻे ई चर्चा हलिया पे त मुस्तफ़ा अचे वथो अचे वथो अचे वथो। पखियुनि खे बि ख़बर हुआ त मुस्तफ़ा अचनि पिया, हवाउनि खे बि ख़बर हुआ त मुस्तफ़ा करीम अचनि पिया। अल्लाह जे अज़ली इल्म में आहे ख़ालिक़ मुख़ालिक़ मुंहिंजो रब ज़ुल जलाल आहे, मोकिलण वारो मुंहिंजो रब ज़ुल जलाल आहे। पर ही जेके हवाऊं आहिनि, ही जेके माहौल आहिनि, ही जेको मौसम आहे, अदा इन मौसम खे बि ख़बर हुआ त मदीने वारो साईं अचे पियो। ऐं तमां हक़ीक़त पुछो, मुंहिंजो त इहो पंहिंजो ज़ाती तजुर्बो आहे। अवां माशाअल्लाह असां काके वॾी उमिरि वारा अछियुनि ॾाढ़नि वारा वेठा आहियो, पर असां उहो तजुर्बो कयो आहे, असां नोट कयो आहे त हेॾां रबीउल अव्वल जो चंड ॾिसबो आहे, हवा ई मटिजी वेंदी आहे, सुरहाण शुरू थी वेंदी आहे। ॿ ॾींहं पहिरियां जेको मौसम हुयो उहो यादि कजां, अॼु ॾिस त कीअं हुआ। जियां रबीउल अव्वल शरीफ जो चंड ॾिठो आहे, ये मज़ो ही पियो लॻो पियो। अल्लाहु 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 जहे दम जी जल जी झोलिया में जानिब आयो, तहे दम हर हिक सासिया हमदु सना हीअ गायो। अल्लाहु तां कोन उठाया। अल्लाहु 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 झिरमिरला ई झिरकिल गुण गाय प्यागेरा मिठड़ियों बोले बहकन प्या पाटेरा चओ। अल्लाहु हथड़ो लोड त मूंखे ख़ुशी थिए। अल्लाहु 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 अल्लाहु। जेको ठरे सोच में ॿियो भले न चवे।